महाराजा रणवीर सिंह हुंदे टाइम पर रणवीर नैह्र दा कम्म शुरू होआ ते महाराजा प्रताप सिंह हुंदे कोल कोल जाइयै कम्म एह् खत्म होई गेआ। एह् नैह्र बनी, रणवीर नैह्र जेह्दा नांऽ ऐ। अखनूर दरेआ चन्हां कोला शुरू होंदी, आरएसपुरा दे लास्ट बार्डर तक्कर एह् पानी जंदा और मते सारे ग्राएं पिंडें गी एह् पानी लगदा। हर बारी नैह्र दी सिल्ट कड्ढी जंदी, सफाई होंदी, लेकिन नैह्रा दी हालत केह् होई गेदी ऐ? कुसै टाइम पर इस नैह्र दे बिच छोटी छोटी किश्तियां बी चलांदे हे लोक और पानी बी पींदे हे। जेह्ड़ा सूएं च पानी जंदा हा, साफ पानी होंदा हा। गंदगी होई, इंक्रोचमेंटां होइयां, बहुत बुरी हालत होई। नैह्र दी सफाई कि'यां होनी ऐ? शैह्र दे मैक्सिमम जेह्ड़े नाले न, जेएमसी ने डाइवर्ट कीते दे नैह्र च। हून एह्कड़े दिनें सफाई करनी होंदी ऐ ताकि मुंजी लग्गने कोला पैह्लें पानी टेल एंड धोड़ी पुज्जै। नालें दा पानी बिच फिरा दा ऐ, जेसीबी लग्गी दियां साफ करने आस्तै, नैह्र साफ नहीं होआ दी। इक भाई साहब ने सानूं छोटे छोटे त्रै वीडियो बनाइयै भेजे दे न अलग अलग जगह दा। तुस एह् वीडियो दिक्खो, ओह् आपूं डिटेल देआ दे न कि इस नैह्र दी केह् हालत होई दी ऐ। एह् नैह्र जम्मू दा वाटर दा जेह्ड़ा ग्राउंड लैवल ऐ ना, उसी बी अच्छा रखदी ऐ और किसानें आस्तै एह् जीवन देने आह्ली नैह्र ऐ। इस नैह्र दा पानी सारे खेतरें गी लगदा, मुंजी बी होंदी, कनक बी होंदी, बाजरा बी होंदा, सब्जियां बी होंदियां। हर मौके पर एह् पानी कम्म आंदा। मवेशियें दे पीने दा बी कम्म इसलै मता सारा आंदा। एह् दिक्खो तुस पैह्लें रणबीर नैह्र आह्ला वीडियो जेह्ड़ा इक भाई साहब ने भेजे दा। जय श्री राम जी। एह् ऐ जी अखनूर रोड, बाबा तलाऽ। एह् सामनै तुस दिक्खी सकदे ओ जी, बोर्ड लग्गेआ शामा चक्क दा, एह् रस्ता जंदा बाबे तलाऽ गी। ओह् सामनै तुसेंगी लब्भा दा होना जी उप्परा रिंग रोड। एह् ऐ जी नैह्र, अखनूरा एह् नैह्र आंदी ऐ ते जम्मू आह्ले पासै जंदी ऐ। ते अज्ज तरीक ऐ 28 फरवरी 2026। तुस दिक्खी सकदे ओ नैह्र ऐ इद्धर सुक्की दी। अग्गें हून जन्ने आं ते तुसेंगी उद्धरा दी वीडियो दस्सने आं। एह् दिक्खो जी, अस पुज्जे दे आं हल्ले पतोली, नागबनी कोल। एह् टीवी टावर, अखनूर रोड, एह् बरनाई दा जेह्ड़ा पॉइंट ऐ। एह् ऐ जी, दिक्खो जी, नैह्रा बिच पवा दा नाला। ते एह् पानी दिक्खो जी नैह्रा च। एह् पॉइंट ऐ जी बरनाई दा, अखनूर रोड। एह् सामनै तुस बोर्ड दिक्खी सकदे ओ, नेत्र कोठियां। एह् बरनाई ऐ जी इलाका। एह् नैह्र दिक्खो जी तुस इत्थै, नैह्रा बी दिक्खो जी, एह् नाला पवा दा। सामनै तुसेंगी लब्भा दा होना पानी बगदा, बिच पानी डिगदा। दिक्खो जी, एह् नैह्र थोह्ड़े चिर बास्तै बंद होंदी ऐ, तुसेंगी पता होना सारें गी, एह् जनवरी म्हीनै लोह्ड़ी आह्ले दिन, मकर संक्रांत दे कोल कश, ते लोह्ड़ी 13 तरीक आंदी ऐ ते मकर संक्रांत 14 तरीक आंदी ऐ, अदूं बंद होंदी ऐ नैह्र ते बसाखी उप्पर एह् नैह्र खोह्ल्ली जंदी ऐ। इस दौरान नैह्र दी सफाई होंदी ऐ। ते सफाई कि'यां होनी ऐ जेकर एह् पानी नाले जेह्ड़े सरकारी बिच पौंदे रौह्ङन ते सफाई कि'यां होनी ऐ? राजे महाराजे साढ़े जम्मू दे नैह्र बनाई ही कि साढ़े लोक अग्गें ग्रांऽ दे तक्कर एह् पानी पुज्जै दरेआ दा ते फसल लान ते अन्नदाता कसान जेह्ड़ा ऐ ओह् मेहरबानी करै साढ़े लोकें पर। एह् होना कि'यां मेहरबानी? एह् मेहरबानी होई कि'यां सकदी ऐ जेकर एह् गंदा पानी, सोचो किन्ना गंदा पानी ऐ एह् उद्धर तगर पुज्जा दा साढ़े लोकें तगर। एह्दे उप्पर किश कोई होना चाहिदा, कोई संज्ञान लैना चाहिदा। राजे महाराजे इन्ना कम्म करी गेदे जेह्ड़ा इस मौकै होई गै निं सकदा। ते इसी बचाना साढ़े हत्थें बिच ऐ, साढ़े लोकें दे हत्थें बिच ऐ। मेहरबानी करियै श्री पवन शर्मा जी दे अग्गें मेरा निवेदन ऐ कि ओह् एह् गल्ल गी जोर शोर कन्नै चुक्कन। बड़ी बड़ी मेहरबानी जी। जै श्री राम। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज। अ'ऊं आं पवन शर्मा, तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। हून साथियो, दूआ मुद्दा बी जेह्ड़ा ओह् नैह्र कन्नै गै जुड़े दा। एह् वीडियो साढ़े कोल आए दा अरनिये दा, जेह्ड़ा शिब्बू चक्क पंडोरी आह्ला रोड ऐ, उत्थै नैह्र दी सफाई होआ दी ऐ। जेसीबी लग्गी दियां न, लोक लग्गे दे न, नैह्र दी सफाई होआ दी ऐ कि पानी एंड तोड़ी पजाना। लेकिन होआ दा केह् ऐ कि सारी मिट्टी नैह्रा दे कन्नै गै ढेर लांदे जा दे न, डिस्पोज निं होआ दी कन्नै कन्नै। ओह्दे कन्नै दिक्कत बड़ी ज़्यादा होनी ऐ। वीडियो दिक्खो तुस, विद डिटेल उ'नें भेजे दा ऐ कि एह्दी परेशानी केह् होग, प्रॉब्लम केह् होग। इक प्रॉब्लम न्हाड़ी बड्डी ऐ कि होई सकदा इ'यै केह्ड़ा मलबा बिच परतियै पेई जा जे बरखां लग्गियां, जिस टैमा पर कन्नै कन्नै नेईं चुक्कन ते रोड पर पौना, परेशानी ओह् बी ऐ। एह् जेह्ड़ी सिल्ट ऐ ना, एह् जिसलै धुप्प पेइयै सुकदी ऐ, गड्डियां निकलदियां ना, मते सारे लोकें गी बमार करदी ऐ। एह् वीडियो भेजे दा भाई साहब ने इक नंदपुर दा, सॉरी, पिंडी ते शिब्बू चक्क दे बिच रनिये कोल, विधान सभा बिश्नाह पेई। एह् दिक्खी सकदे ओ। ते एमएलए साहब, तुस बी दिक्खो, राजीव भगत जी। अब देख रहे हो, मशीन लगी हुई है जहाँ पे जेसीबी ऊपर डाल रहा है, ये बीच में आ रहा है, फिर उसको ऊपर कर रहा है, फिर बीच में आ रहा है। अभी ऐसा हाल है तो बाद में इसका क्या बनेगा? जब थोड़ी सी बारिश होगी, ये सारा बीच में आ जाएगा। ये देखिए, ये नहर की सफाई हो रही है, जहाँ पे पंडोरी सब डिवीज़न के पास और शिबूचक गांव के पास। और इस नहर में जो सिल्ट वगैरह निकल रही है, मलबा निकल रहा है, इन्होंने डिस्पोजल पे लगाया होता है, डिस्पोज करना है इसको। लेकिन ये नहर के उस साइड, इस साइड, दोनों साइड इन्होंने डाल दिया है, जो आने जाने वालों को, लोगों के लिए परेशानी का सबब बनेगा। ये आप देख रहे हो, गाड़ियां आ रही हैं यहाँ पे, और इन्होंने मलबा जो है वो सड़क के बीचों बीच लगा दिया, जो एक दो दिन के बाद सारा सड़क में आ जाएगा और लोगों को, आने जाने वालों को बहुत दिक्कत होगी। और जो उस साइड डाला है, वो एक बारिश के बाद दोबारा बीच में आ जाएगा सारा। लेकिन जब ये बिल बनेगा तो इसका डिस्पोजल का लगेगा जी। इन्होंने 50 किलोमीटर, 30 किलोमीटर दूर फेंका है मलबा। ये आप देख रहे हैं कितने कितने ढेर लगा दिए हैं मलबे के। ये नेग्लिजेंसी किसकी है? डिपार्टमेंट की है, जेई की है, एडब्ल्यू की है, एक्शन साहब की है, या किसकी है? ये देखने जोगे बात है। अब मैं इस वीडियो को देख के, अब देख रहे हो, ये सड़क पे बिल्कुल लगा दिया गया है। या तो गीला हो ना, नहीं उठाया जा रहा है बिल्कुल। आप देख रहे हो, ड्राई है, बिल्कुल सूखा हुआ निकाला हुआ वहाँ पर है। और ये लोगों के लिए बहुत परेशान करेगा आने वाले दिनों में। मोटरसाइकिल वालों के लिए, स्कूटी वालों के लिए परेशानी का सबब बनेगा। मैं डिपार्टमेंट से, मंत्री जी से, कमिश्नर जी साहब से रिक्वेस्ट करता हूँ, मैं सबको भेज रहा हूँ, डीसी साहब से, कि इस पे संज्ञान लिया जाए, क्योंकि ये अभी शुरू हुआ है, ये सारा ही नहर, रोड पे डालेंगे, तो इस पे संज्ञान लिया जाए प्लीज़। Thank U. ओह्दे बाद च त्रीया मसला बी बिश्नाह विधान सभा दा। एमएलए डाक्टर राजीव भगत जी, थोह्ड़ा जेहा ध्यान देओ इद्धर। तुस एलजी साहब गी बी मिली आएओ, अपने जेह्ड़े तुसें आए हे मुद्दे ओह् बी रक्खे न, बजट बी तुहानू शैल फंड्स थ्होई गे न, जगह जगह तुसें कम्म बी करवा दे ओ, ओह्दे च कोई शक्क निं। एह् मुद्दा जेह्ड़ा एह् ग्रांऽ ऐ नंदपुर, एह् पेआ थुआढ़ी विधान सभा च। एह्दा कम्म अजें धोड़ी गली दा निं होआ, गली ऐ जां नैह्र ऐ, एह् समझ निं आ दी। एह् कैप्टन रामपाल होर न, उ'नें वीडियो भेजे दा, डिटेल बी देआ दे न कि एह् दिक्खी लैओ नैह्र, गली दी हालत इन्नी बुरी हालत ऐ, इ'यां लगदा कि एह् कोई नैह्र ऐ। ते एह्दा बी कम्म कुतै इस केह्ड़े बजट च कराई ओड़ो, गर्मियां आने आह्लियां न, मक्खी मच्छर बड़ा किट्ठा होना उत्थै, ते एह् बी सफाई कराई लैओ। एह् वीडियो तुसें दिक्खी लेआ होना। एह् साढ़ा ग्रांऽ नंदपुर, जो कि बिश्नाह एमएलए दे अंडर औंदा ऐ। बड़े बारी असें गुजारिश कीती ऐ कि इस रोड गी बनाओ, और हून ते साल डेढ़ डेढ़ साल होई गेआ इ'नें अपनी कमांड सम्हाले दे। सारे पिंडें दा कम्म होआ दा ऐ, लेकिन इन्ना हारा टोटा जेह्ड़ा एह् निं बनने च आवा दा। अस मोदी अग्गें हून इक गुजारिश करने आं कि तुस बड़े बड़े कम्म करवा दे, बड़े बड़े देशें कन्नै संपर्क थुआढ़े, लेकिन इस पिंडा कन्नै बी संपर्क बनाओ। इस पिंडा गी कैह्ले तुसें छोड़ी ओड़ेआ? इस कंस्टीट्यूएंसी बिच एह् पिंड कल्ला ऐ जेह्ड़ा एह् कुसै दे अंडर निं आवा दा ऐ। तो क्या इस पिंडा बास्तै फंड निं आवा दे? सारे पिंडा बास्तै फंड बड़े न आवा दे, 60-60, 40-40 लक्ख दे फंड आवा दे न। दिक्खो क्या कंडीशन ऐ। हून ते इस पिंडा च कोई रिश्ता करना बी निं औंदा ऐ। रिश्ता छड्डियै आखदे, "दिक्खो हां, कुत्थै देनी कुड़ी, एह् दिक्खो।" ओह्दे बाद च हून अग्गें चलने आं। जम्मू शैह्र दे बिच अशोक नगर सतवारी इलाका ऐ, उत्थूं दा सानूं वीडियो भेजे दा रोहित शर्मा होरें। ओह् आखा दे कि इत्थै नालियें दी जेह्ड़ी ब्लॉकिंग ऐ, ओह् बड़ी ज़्यादा ऐ। हालांकि पैह्लें बी ऐ ही ते इक बारी टीम गी आखेआ जेएमसी दी, उ'नें आए, उ'नें आनियै ठीक करी ओड़ेआ, लेकिन कुछ लोक न जेह्ड़े बिच होर परतियै डंगा पाई ओड़दे, उ'नें कोई गंद परतियै सुट्टी ओड़ेआ। हून ओह्दे बिच कोई चीज़ां ऐसियां फसी गेदियां, पैह्लें कढाइयां हां, हून परतियै फसी गेदियां, ब्लाक होई दियां नालियां। हून गर्मियें दे दिन न, मक्खियां, मच्छर, बुरी हालत, गंदी बदबू आनी घरें दे बिच, अग्गें गलियां छौड़ियां न उत्थै। ते उ'नें जेह्ड़ा जेके, जेह्ड़ा म्युनिसिपैलिटी ऐ साढ़ी, जेह्ड़ी जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन, उं'दा जेह्ड़ी इक पोर्टल ऐ, ओह्दे पर बी एह् शकैत पाई, लेकिन जवाब कोई निं आया। एह् वार्ड नंबर 23 पौंदा ऐ। ओह् चांह्दे न कि जेह्ड़ा फील्ड स्टाफ ऐ, उसी डायरैक्शन जेह्ड़ी ऐ जेएमसी कमिश्नर बक्खी दा लब्भै कि एह् पूरियां नालियां इक बारी परतियै साफ कीतियां जान। दिक्कत एह् आवा दी ऐ कि कुछ उत्थै जानी बुज्झियै गंद पाने आह्ले लोक बी हैन। ते इस बजह कन्नै इं'दा कंसर्न एह् ऐ कि मते सारे घर ऐसे न जित्थै पानी जिसलै गंदा रुकी जंदा, नालियें दी सफाई नेईं होए, मक्खी मच्छर होना, बच्चें गी होर बमारियां होनियां और बदबू बड़ी गंदे पानी दी आंदी ऐ। इस करियै इसी दोबारा इक बारी ठीक कराया जा ते जेएमसी दे कमिश्नर न्हाड़े पर संज्ञान लैन। साथियो, ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल होर ऐ, फोटो न साढ़े कोल, एह् तुसें फोटो दस्सने आं। एह् न सुशील कुमार शर्मा होर, जेह्ड़े अखनूर दे रौह्ने आह्ले, ओह् आल जे एंड के दिव्यांग जेह्ड़ी उं'दी एसोसिएशन ऐ, ओह्दे ओह् प्रधान न उत्थै। ओह् मते सारे दिव्यांगें आस्तै ओह् कम्म बी करदे न और जम्मू कश्मीर दे बिच बी ओह् अपने दिव्यांगें दी हर समस्या गी लेइयै अग्रसर रौंह्दे न। उ'नेंगी राजस्थान गौरव अवार्ड मिलेआ इस बारी। राजस्थान दे उत्थै अंदर फंक्शन होएआ इक, ओह्दे च ओह् गेदे हे, बकायदा उ'नेंगी सद्देआ गेआ। मते सारे होर बी लोक हे जेह्ड़े, 60-70 लोक जेह्ड़े सम्मानित होए, ओह्दे च जम्मू कश्मीर दे सुशील कुमार शर्मा बी ऐ हे। और दिव्यांगें दी सेवा करने दा उ'नेंगी उत्थै इनाम मिलेआ। और जम्मू कश्मीर च बी मता सारा अच्छा ओह् कम्म करा दे न। फोटो तुस उत्थूं दे दिक्खी लैओ। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो, वीडियो, मुद्दे। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक करना, शेयर करना, कमेंट्स बी करना। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च।